बैक टू माई यूट्यूब चैनल। आई होप आप सब खैरियत से होंगे और अल्हम्दुलिल्लाह मैं भी बिल्कुल ठीक ठाक हूँ और आप लोग भी ठीक ठाक होंगे, अपने घर पर खुश होंगे। अल्लाह आप सबको खुश हो, आबाद रखे अपनी ज़िंदगियों में, अपने खर्चों में और अपने अपने घरों में, अपनी अपनी फैमिलियों के साथ। बस यही दुआ करते रहा करें सबके लिए। दुआ करने से किसी का कुछ जाता नहीं है। कल आज का टॉपिक मेरा था लोड शेडिंग का, कि लोड शेडिंग कितनी ज़्यादा हो रही है कराची में। आप यकीन करो कि टाइमिंग ऐसी है कि हर 2 घंटे बाद लाइट जा रही है, हर 2 घंटे बाद लाइट जा रही है। और आपको तो पता है कराची के ट्रांसफार्म जितने भी हैं वो सदियों पुराने हो चुके हैं, जो हर दूसरे दिन कोई ना कोई ट्रांसफॉर्मेशन जल जाता है या ख़राब हो जाता है या परेशान, कोई ना कोई प्रॉब्लम आई भी होती है। तो हर रात हमारी इतनी बुरी गुजर रही होती है कि पूरी रात का लाइट का अता पता नहीं होता कि कब आएगी, कब जाएगी, किस तरह क्या होगा। पूरी रात, पूरे दिन में हम पूरी रात का इंतज़ार करते हैं कि रात होगी तो बंदा सुकून से सोएगा। लेकिन जब ये ट्रांसफार्म जल जाता है या कोई भी प्रॉब्लम इशू क्रिएट हो जाता है जिसकी वजह से आवाम को भुगतना पड़ता है, हम जैसे गरीब लोगों को भुगतना पड़ता है, हम आप जो बहुत ही परेशान हैं वैसे ही अपनी ज़िंदगियों में। और ऊपर से ये परेशानी, एक तो पूरा दिन गर्मी इतनी होती है, धूप इतनी होती है, सुबह 8 बजे से जो शुरू होती है वो 5 बजे तक चलती है। 5 बजे के बाद ये अल्लाह अल्लाह करके प्यारा सा मौसम तो नज़र आ रहा होता है कराची में। अभी तक बारिश नहीं हुई है, वो सिर्फ परेशान करके चली जाती है। वो भी खेल रही है आवाम के साथ, वो भी तंग कर रही है आवाम को कि अच्छे अच्छे मौसम, काले इस वक्त काले बादल हुए हैं, मौसम बहुत अच्छा है, हब्स हुआ हुआ है जैसे अभी बारिश हो जाएगी। बारिश होती भी है तो 3-4 मिनट की बारिश होती है, वो भी बूंदाबांदी होती है, फिर उसके बाद ख़त्म। तो उसके बाद वही किस्सा शुरू हो जाता है, लाइट चली जाती है, 2 बूंदें गिरती हैं, लाइट पहले चली जाती है। तो ये बड़े मसले मसाइल चल रहे हैं लोड शेडिंग के हवाले से। तो मैंने सोचा ये किस्सा भी सबको ही पता है। कल एक हुआ है मेरे साथ सीन जो बहुत गंदा सीन हुआ है, क्योंकि जब मेरी नींद पूरी नहीं होती है तो मेरे सर में इतना शदीद दर्द होता है और अभी भी मैं सर के दर्द में बहुत बुरी मुब्तला हूँ। तो मैंने सोचा क्यों ना मैं यहाँ अकेली खड़ी थी तो लोड शेडिंग पे बात की जाए। तो क्या बात कर ही क्या सकते हैं लोड शेडिंग पे, हम क्या कर सकते हैं, हम तो सिर्फ बातें ही कर सकते हैं। तो मेरे सर में दर्द इतना शदीद था कि रात में जो लाइट गई है, क्योंकि हम इंतज़ार कर रहे होते हैं जैसी लाइट आए और आप सुकून से एसी चलाकर सो, रात ही एक सुकून की होती है। तो हुआ ये कि आई थिंक ट्रांसफार्मर आग लग गई थी या कोई मसले मसाइल हो गए थे उसमें, पूरी लाइट गई। पूरे दिन के थके हुए इतने होते हैं कि लाइट का पता नहीं चल रहा होता, पंखे में भी आप सो जाते हो। हमारा सोलर सिस्टम है तो सोलर सिस्टम भी कितना चल जाएगा, वो एटलीस्ट हम सारी चीज़ें बंद कर देते हैं तो कम से कम एक पंखा, उसने पूरी रात, उस पंखे ने हमारा साथ दिया, हम पूरी रात उस पंखे में सोते रहे। लेकिन फजर के बाद वो पंखा भी बंद हो गया, जिसका ज़हनी टॉर्चर हमारे मेरे तो दिमाग में बहुत बुरा हुआ है कि लाइट पंखे के बगैर भी इतने ज़िद में थी मैं कि बस ज़बरदस्ती सो रही थी मैं, क्योंकि मेरा सर फट रहा था। तो मेरे बच्चे और मेरे हस्बैंड तो उठ गए थे, वो लोग, हाँ बूंदाबांदी शुरू हो गई है कराची में। मैंने कहा ना थोड़ी होगी अभी बूंदाबांदी, फिर उसके बाद चली जाएगी गायब, ज़रा से काले बादल होते हैं। तो ये सीन हुआ और ये एक बार नहीं, ये काफ़ी दिनों से हो रहा है। पूरी रात को लाइट नहीं है, पूरे दिन चलो आप बर्दाश्त कर लेते हो क्योंकि आप काम में बिजी होते हो, लेकिन रात में जब लाइट जाती है तो बहुत फ़र्क पड़ता है और बहुत तकलीफ दे बात होती है। जब आपकी नींद पूरी नहीं होती तो आप पूरे दिन के लायक नहीं होते हैं। मैं तो नहीं होती हूँ, क्योंकि अगर मेरी नींद पूरी ना होना तो मैं किसी काम के लायक नहीं होती हूँ। खैर, ये लोड शेडिंग वालों से बस मेरी यही गुजारिश है, खुदा के वास्ते तरस खाओ, हम पे रहम खाओ,
ہم کم سے کم سیدھی سادی عوام جو اپنے خرچے پہ رہتی ہے، جیتی ہے، کرتی ہے، کم سے کم اس کو تو اتنا پریشان مت کرو. اگر ٹرانسفارمر میں کوئی مسئلہ ہے اس کو ٹھیک کرو، یا کوئی بھی مسئلے مسائل ہیں جو تمہارا کام ہے کم سے کم وہ تو تم اپنا پورا کرو. ہر انسان ریزنز کریٹ کر دیتا ہے، ہر انسان کے پرابلمس ہو جاتے ہیں. وہ میری نیبرس ہیں، وہ ہائی کر رہی تھی. کیسی ہیں آپ؟ ٹھیک ہے. تو بس ہر کوئی ایک دوسرے کو ریزنز دے رہا ہوتا ہے کہ بھائی یہ گورنمنٹ خراب ہے، یہ سیاستدان خراب ہے، تو یہ خراب ہے، تو وہ خراب ہے. تو بھائی خدا را تمہارا جو کام ہے تم تو وہ پورا کرو. تمہارا جو کام ہے تم اس پہ فوکس کرو. باقی دنیا کیا کر رہی ہے، وہ کیا مسئلے مسائل ہیں، اس کو اس کی حد تک رہنے دو. اپنا کام کرو جس طرح ہر دنیا اپنا کام کر رہی ہے. اگر یہ روڈ پہ بیٹھے ہوئے ایک مزدور اگر اپنا کام چھوڑ دیں گے نا تو یہ کوئی بھی کچھ بھی نہیں کر سکتا. سب تو کر رہے ہیں نا اپنا کام، اپنا پیٹ پالنے کے لیے سب اپنے کام کر رہے ہیں. تو پلیز لوڈ شیڈنگ والوں سے بھی میری یہی ریکویسٹ ہے، سب سے یہی ریکویسٹ ہے، جس کا جو کام دیا گیا ہے اس کام کو پورا کرو. لوگوں کو پریشان کرنا چھوڑ دو. یہ رشوت خوری اور یہ ساری چیزیں بہت جلد آپ لوگوں کے سامنے آنے والی ہیں. کچھ وقت نہیں بچا ہے، بہت قیامت کی ساری نشانیاں پوری ہو گئی ہیں، سب کچھ پورا ہو گیا. یہ چند سال رہ گئے ہیں ہم لوگوں کے پاس. ہم لوگوں کو معافیاں مانگ لینی چاہیے، ہم لوگوں کو اپنی چیزیں سدھار لینی چاہیے. ہمیں اپنی اللہ سے توبہ تو کرنی چاہیے. باقی جو ہم نے کسی کے ساتھ ناانصافیاں کر رہی ہیں یا برا کر رہے ہیں وہ بھی روک دینا چاہیے، کیونکہ قیامت کی نشانیاں ساری ختم ہو چکی ہیں. اب صرف ہم سب کا مرنے کا ٹائم آ گیا ہے. یہ بات تو طے ہے کہ ہم سب کو مرنا ہے، لیکن وہ جو اللہ تعالیٰ نے ہمیں 1.5 دن دیا تھا وہ پورا ہونے میں صرف 55 سے 50 سال رہ گئے ہیں، جہاں تک میری نالج ہے، کیونکہ میں اپنے ہسبینڈ سے ڈسکس کرتی رہتی ہوں. اور وقت دنیا ختم ہونے والی ہے. خدا کے واسطے دنیا ختم ہونے سے پہلے کچھ دیر تو جینے دو سکون سے. خیر بس یہی میری بات تھی، ریکویسٹ تھی آپ سب سے. اگر میری ویڈیو یہ وائرل ہوتی ہے تو خدا را اپنا کام کرو. دنیا کسی کے کام میں بیچ میں مت ٹانگ اڑاؤ، کسی کو مت کھینچو، کسی کا برا مت سوچو. اچھا کرو، اپنا بھی پیٹ پلنے دو، ہم سامنے والے کا بھی پیٹ پلنے دو. اپنے کام سے کام رکھو. بس یہی اتنا سا بلاگ تھا میرا. اگر پسند آئے تو لائک کیجیے گا، سبسکرائب کیجیے گا. اپنا بہت خیال رکھیے گا، دعاؤں میں یاد رکھیے گا. اللہ حافظ.